खातिर लागल बाटे आस माई। 9 दिन से बानी उपवास माई। 9 दिन से बानी उपवास माई। देखे खातिर लागल बाटे आस माई। देखे खातिर लागल बाटे आस माई। 9 दिन से बानी उपवास माई। 9 दिन से बानी उपवास माई। रहसु भगत के पुराई देलु असरा। एही से गावा तनी घूमी घूमी पचरा। रहसु भगत के पुराई देलु असरा। एही से गावा तनी घूमी घूमी पचरा। 12 दिन से लागल बाटे आस माई। 12 दिन से लागल बाटे आस माई। 9 दिन से बानी उपवास माई। 9 दिन से बानी उपवास माई। स्वर्ग से सुंदर बात हर धमवा। देखे खातिर तरसेला माई मोर मनवा। स्वर्ग से सुंदर बात हर धमवा। देखे खातिर तरसेला माई मोर मनवा। हो गइल शरीर जिंदलास माई। हो गइल शरीर जिंदलास माई। 9 दिन से बानी उपवास माई। 9 दिन से बानी उपवास माई। लगता कि टूटी हमरा सब्र के बांध हो। रहिया देखत देखत रह गइनी आज हो। लागता कि टूटी हमरा सब्र के बांध हो। रहिया देखत देखत रह गइनी आज हो। बोला करन के अपना पास माई। बोला रमन के अपना पास माई। 9 दिन से बानी
उपवास